के बंधना। का साबुन चुपरथस गोरी, अरे चम चम चमकथस तैं, हाय भर आइस देहें तोर, का विटामिन खावत हस? अरे वाह, आज तो मोर भाई एकदम सुपरस्टार सन लगत हे। अरे लगे वाले का बात हे, मैं तो वो हूँ। यार चंदन, एक बात बता ना, आज का पहिनंव तेन मोला समझ में नहीं आत हे। अरे एक मिनट, ए दे, ए कइसे लागत हे? तैं एला पहिर, मैं एला अपन बर ले रहे हूँ, लेकिन मोला अइसे लागत हे कि मोर ले ज्यादा तोर पर फबही। लेकिन लेकिन उकिन कुछ नहीं यार। देख, तैं मोला अपन दोस्त मानथस नहीं, दोस्ती में का तोर अउ का मोर यार। अउ देख, इस कपड़ा के बस बात नहीं हे, तोला जब जब जरूरत पड़े तब तब तैं मोर कपड़ा पहिन सकत हस, समझे? मैं दोस्ती के नाम तो सुने रहे हूँ, लेकिन मतलब आज जाने हूँ। अउ मोर बर दोस्ती के मतलब चंदन हे। मैं तोर बर जान दे सकत हूँ मोर दोस्त। पूजा, अगर भाई ला पता चल जाही, त मोर जान ले डरही। मोला अब्बड़ डर लगत हे। ले पकड़। प्यार किया तो डरना क्या, हाँ? तैं टेंशन झन ले, मैं सब संभाल लुहूँ। गोपाल के फोन हे, देख, देख। अब, हेलो गोपाल। हेलो। तैं रूपा ला भगाए बर तैयार हस ना? हाँ, मैं तैयार हूँ। हाँ? ना? हाँ, हाँ, मैं ओला लेके आवत हूँ, हाँ? चल, चल। चल, जाके फोन करबे, हाँ? चल, बाय। ले चलत हूँ, बाय। फिर मिलबो। चल, बाय। बाय। प्रेम, तैं जगह ला देखत हस ना? हाँ, हाँ। मैं ह ना बचपन में ना स्कूल ले भाग के एच कोती आ जात रहे हूँ। घटोत्कच? आय? ए तोर बहिनी हे ना? हव। ए कोन टूरा संग भागत हे? प्रेम, पकड़ो साले ला। जल्दी, हे भगवान। जल्दी चल, जल्दी चल। अरे, ये का हो ये कहाँ से आ गए? तोर एतका हिम्मत, मोर बहिनी ल लेके जाबे? आज तोर खून पी जाहूं मैं। घटोत्कच। घटोत्कच, आय। अपन बहिनी लेके इहाँ ले जा। हव। अगर ये बात फैल जाही, तब पूरा गांव में तुम्हर बदनामी हो जाही, समझे? चल लेके जा एला। ठीक। तोला देख लूं मैं। अउ सुन बे तैं, ये एरिया में दोबारा दिखेस ना, त दुनिया में नजर नहीं आबे। तैं रुक अभी, बतात हूँ तोला। बदतमीज। हाँ?